दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। ओम होगे बियासी नांगर धोआगे, आगे तिहार हरेली। ए, चुपचाप रह, काबर दांत निपोरत हस? हाँ बाबू। ए सखी रे, ए सखी रे, चल ना खपाबो गेड़ी। अबे चुपचाप रह केहेंव ना, अउ चल हाथ जोड़ के खड़ा हो। हाँ बाबू। ओम नांगर देवता की जय, कुदारी देवता की जय, रापा देवता की जय, गेड़ी देवता की जय। बाबू, गेड़ी देवता की जय। वाह रे, अउ बाकी के रे? नहीं बाबू, गेड़ी भर के। अब पूजा होगे। बाबू, बाबू, गेड़ी ला। अब गेड़ी ला। ले जाओ बाबू। अरे नहीं, मैं थोड़ा गेड़ी चघ के आवत हूँ, तैं इहाँ बइठ के चीला खा। हैं? ये गेड़ी मोर नहीं होय? अरे नहीं बेटा, अभी तैं बहुत छोटे हस, बड़े हो जा, तहन गेड़ी चढ़बे। नहीं बाबू, मोरो बर गेड़ी बना दे ना। अरे नहीं केहेंव ना, अभी तैं हा छोटे हस, कहीं गिर विर गे ता? नहीं गिरंव बाबू, बना दे ना मोरो बर गेड़ी। अरे नहीं केहेंव ना, तैं हा अभी पढ़ाई लिखाई। बाबू, स्कूल में गेड़ी डांस प्रतियोगिता हे, गुरुजी गेड़ी लेगे बलाय हे। उही तो कहत हंव बेटा, तैं हा अभी पढ़ाई के साथ साथ गेड़ी चढ़े बर घलो सीख। कब हे तुंहर गेड़ी डांस प्रतियोगिता हा? हरेली तिहार के दिन हवे बाबू, मोरो बर गेड़ी बना दे ना। हव रे बनाहूं। अच्छा, अउ कोन कोन भाग लेवत हे रे गेड़ी नाचा में? गेड़ी नाचा में कहे बाबू, हमर कक्षा के सब लड़का मन भाग लेवत हे। अच्छा, मैं तोर बर गेड़ी बनाहूं, फेर एक बात सुन। काय बाबू? गेड़ी प्रतियोगिता में तिही जीतबे, नहीं तो घर मत आबे। हाँ? फेर बाबू, मैं तो अभी गेड़ी चढ़े बर सीखे नहीं हूँ। अरे अभी बना देत हूँ गेड़ी, तैं दिन रात एक करके सीख, अउ तुही ल जीतना हे, समझे? हाँ बाबू। बैसाखू, देख ना, मैं गेड़ी चढ़े सीख गेंव। महूं ल देख ना, महूं सीख गेंव। हव, लेकिन मैं तो नहीं सीख सकत हूँ यार। एकर मतलब प्रतियोगिता में मिहिच जीतहूँ। महूं भी तो हूँ भाई। मैं सीखे नहीं हूँ तेकरे हरे, नहीं तो तुमन जीतते रे। हव, बात तो तैं सही कहत हस। हव, तहूँ प्रतियोगिता में भाग लेते अउ हारते तो ज्यादा मजा आतिस। हाँस ले रहो बेटा हो, मोला चलाए बर आतिस ना, तब तुमन ला बतातेंव। हव यार, जो भी हो, पर तोर बिना प्रतियोगिता मजा नहीं आए। चल, हमन तोला गेड़ी चघे बर सिखाबो। रुक जा। महूं ला उतरन दे, रुक जा। दे, गेड़ी ल मैं पकड़त हूँ, तेला पाछू ले बइठावे जा। हव, रुक जा, जावन दे। चल, मैं गेड़ी ल पकड़े हूँ, तैं बैसाखू ल चढ़ा। हव, चल बैसाखू चढ़। अरे वाह, चढ़ तो गेस भाई। हव, चल अब धीरे धीरे छोड़। अबे, अबे, मत छोड़ ना, मत छोड़ ना, गिर जाहूँ। अबे नी गिरस ना, इच्चा डरहा हरस। हव, नी गिरस, धीरे धीरे रेंग ना। बैसाखू, छोड़त हों, ठीक हे, धीरे धीरे रेंगबे। बैसाखू, तैं तो गेड़ी चढ़े सीख गेस भाई। हव यार, चल, अब तैं प्रैक्टिस कर, हमन जावत हन। अच्छा से प्रैक्टिस करबे ना, तभे प्रतियोगिता मजा आही। ठीक हे, हमन जात हन ना, चल रे। हव, चल ना। अबे, तुमन मोला चढ़ा के कहाँ भाग गेव? अब रेंगे कोन सिखाही? ए तो हिलत हे, हिलत हे। हैं? तैं इहाँ काय करत हस बे? बाबू, गेड़ी सीखत सीखत सूत गे रहेंव। चल उठ, चल, स्कूल जा। हव बाबू। त सबले पहिली हमर छत्तीसगढ़ के तिहार हरेली के सब्बो झन ला बहुत बहुत बधाई। हव सर। अबे, का हव सर? मोला बधाई नी दव रे? तहूँ ल बधाई हो सर। बधाई हो सर। चलो ठीक हे, अच्छा बात हे। त पता हे नहीं जी, आज का हे? हव सर, मोला पता हे सर। सब्बो झन ला पता हे, है ना? आज गेड़ी नाचा प्रतियोगिता हे। हव सर, महूँ ल पता हे। त आज के गेड़ी नाचा प्रतियोगिता में भाग लेवत हे बैसाखू, रिंकू अउ ठिबू। हाँ, त चलो ठीक हे, शुरू करथन। तैयार? हाँ सर, हमन तो तैयारेच हन। ठीक हे, अच्छा बात हे। चलो, मैं एक, दो, तीन गिनहूँ, ओकर बाद गेड़ी में चढ़ना हे। हैं? सबो झन एक साथ चढ़ना हे सर? हव रे, एक साथ चढ़हू तब तो जी। कोन ज्यादा देर तक नाचही, तेला देखना हे। जे ज्यादा देर ले चढ़े रही, उही जीतही ना सर? हाँ, जे ज्यादा देर तक गेड़ी में चढ़े रही, उही जीतही। हव सर, चल जल्दी एक, दो, तीन बोल। हाँ, चलो तैयार, एक, दो, तीन। ये ले। अरे बैसाखू, ते गिनती ल नी सुने का? अरे, अरे, हंसत काबर हो? बैसाखू, चल चढ़। मैं एके झन चढ़े नी सकंव सर। का? त ते प्रैक्टिस नी करे हस रे? करे हंव सर, फेर गेड़ी में रिंकू अउ ठिबू मोला चढ़ाय रहिस हे। अरे, अरे, अइसने कहाँ बनही? ये तो प्रतियोगिता हरे, एमा तोला खुद चढ़े लागही। अरे बैसाखू, ते रोवत काबर हस रे? सर, बाबू कहे हे, गेड़ी प्रतियोगिता में हार जाबे, त घर मत आबे। अरे, अइसे कइसे? तोर बाबू ला मैं समझाहूँ। बाबू मोला मारही सर। अरे, काबर मारही? ये तो खेल हरे, हार जीत लगे रहिथे। अवइया साल ते अच्छा प्रैक्टिस करबे, अउ गेड़ी नाचा में फिर भाग लेबे। देखबे, अवइया साल ते जरूर जीतबे। सही में सर? हाँ बेटा, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। हाँ, बिल्कुल सही। त हमर छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई।